नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अंकोला हट्टीकेरी टोलगेटार VIP वाहना करता श्वान प्रतिकार. कारवार आई सारको देव ना अशें म्हणटात, तशेंच मनशा सारके श्वानाक सुद्धा हृदय उरता, तेमकां सुद्धा सुखदूख उरता अशीच एक घटना. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या हट्टीकेरी IRB टोलगेटार VIP गेटान येवच्या एम्ब्युलन्स वाहनाक फाटीक लागून तेमचे फाटल्यान रागान धांवच्या एक श्वान आली कथा. ते तशें कित्याक करता की म्हटल्यार तेज फाटल्यान एक तेगेली व्यथा आसा. गेल्या वर्सा फाटी ह्या श्वानाली आवय त्या गेटार VIP मार्गान वयच्या एक वाहना पोंदात पण अपघातात जाग्यार मरण पावली. आपल्या आवयली प्राणज्योत वचूंक कारण जाल्ल्या त्या वाहनाचो बदल घेवंक म्हण VIP गेटान वयच्या एम्ब्युलन्स वाहनाक सदांच कितले तरी पयस पर्यंत पाटलाग करून धांवता. अखेर वाहन पुढे वयतरी हताश जावन परत टोल गेटा कडेन येवन थांबता. VIP गेटान रुग्णवाहिका सोड बाकी खिंच्याच वाहनाक हे श्वान काय करना. हो टोल गेट हेच तेगेलें घर जाला. टोल गेट कर्मचाऱ्यांक घायल्या आहाराचेरच जीवन करून आसा. ह्या श्वानाक टोल गेट कर्मचाऱ्यान मायेन पिटबुल अशें नांव दवरलां. आपल्या आवयल्या मरणाचो बदल घेवंक म्हण टोल गेटान येवच्या प्रत्येक रुग्णवाहिकाचोच हो श्वान टार्गेट करता. हेजेन ह्या श्वानाल्या मनाचे कितले परिणाम जाल्ले उरतलो म्हण वाहनाचो पाठलाग करचोच हीच एक साक्ष दिता. रोटरी क्लब कारवार पश्चिम हेमगेल्या सहयोगात आरोग्य जीवनासाठी चलची स्पर्धा 2022 चे आयोजन. 15 मे 2022 सकाळी 6:30 वाजता मालादेव मैदान कारवार. प्रवेश फी 100 रुपये. 5 किलोमीटर चलचे 15 वर्सां सकले 51 वर्सां वयले मार्ग मालादेव ग्राउंड ते काजूबाग कोडीबाग तशेंच परत काजूबाग मालादेव ग्राउंड अखेर. 10 किलोमीटर चलचे 16 ते 30 वर्सां 31 ते 50 वर्सां मार्ग मालादेव ग्राउंड काजूबाग कोडीबाग नंदगद्दा भांडीशिट्टा हबुवाडा सविता सर्कल तशेंच मालादेव ग्राउंड अखेर. नोंदणी करसाठी सेंट मिलाग्रिस क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड ब्रांचेस कारवार मेन काजूबाग हबुवाडा सदाशिवगड मल्लापूर हिंगा संपर्क करा. नोंदणी ऑनलाईन सुद्धा चालू आसा. भाग घेयल्या सगळ्या स्पर्धकांक टी-शर्ट आणि सर्टिफिकेट दितले. बक्षिसाची सगळी किंमत 17,000 रुपये. जाया आरोग्यमय रावा आरोग्यमय. मंजूर झाली कामां JCBच्या सहाय्यान केल्ल्यान ओम्बुड्समॅनकडे तक्रार. जोयडा रामनगर हिंगा रोजगार हमी योजनेंतल्यान मंजूर जाल्लीं कामां JCBच्या सहाय्यान केल्ल्यान ओम्बुड्समॅनकडे तक्रार केल्ली. त्यानुसार तालुका पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी आनंद बडकुंद्री हेमी घटनास्थळा भेट दिवन कामाची पळोवणी करून त्याचो अहवाल ओम्बुड्समॅन कार्यालयात धाडून दिला. बापूजी ग्रामीण विकास समिती शिक्षण संस्थेच्या मैदानाचो विकास रोजगार हमी योजनेंतल्यान करनासतना JCB आणि इतर यंत्रसामुग्री वापरून केल्ले आसा. रामनगर ग्रामपंचायतीच्या समोर राष्ट्रीय महामार्गाच्या जाग्यार गार्डन उबारून सरकारी पैशांचो गैरवापर केल्लो आसा. उदक जुरोवसाठी खड्ड मारच्या योजनेत भ्रष्टाचार जाल्लो आसा. पंचायतीन बांदिल्ल्या दुकान गाळ्यासाठी 60 जणांले अर्ज येवन बी एकट्याक बेकायदेशीरपणे दुकान दिल्लें आसा अशी तक्रार ओम्बुड्समॅन हेमचे कडेन प्रशांत नायर, रामू नाईक आणि 14 जणांक केल्ली. नंतर ओम्बुड्समॅनच्या आदेशानुसार तालुका कार्यनिर्वाहक अधिकाऱ्यान घटनास्थळा येवन या सगळ्या प्रकरणाची पळोवणी करून पंचायतीच्या बैठकीत चौकशी केली. त्याचो अहवाल ओम्बुड्समॅनकडे सादर केला. या वेळार पंचायत PDO, पंचायत सदस्य, कंत्राटदार व पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಹೆದ್ದಾರಿ ಜಾಗದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 1 ಎಕರೆ ಜಾಗವನ್ನು ವಿನಾ ಅನುಮತಿ ಆಕ್ರಮಿಸಿ ಸುಮಾರು 7 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಉದ್ಯಾನವನ ಗಾರ್ಡನ್ ಮಾಡಿರುತ್ತಾರೆ. ಈ ವಾರ್ಡಿನ ಯಾವುದೇ ನಾಗರಿಕರಿಗೆ ಉಪಯೋಗವಿಲ್ಲ. ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ 1ರ ಎಲ್ಲಾ ಸದಸ್ಯರು ಶಾಮೀಲಿದ್ದು ಅಧ್ಯಕ್ಷರು PDO ಕಾಮಗಾರಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಹಣ ವರ್ಗಾಯಿಸುತ್ತಾರೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. राज्यात 19 मेक SSLC परीक्षेचो निकाल. कारवार. SSLC परीक्षेचो निकाल 19 मे प्रकट जातलो. त्याच दिसाक शिक्षण खात्याच्या वेबसायटार आणि शाळेत निकाल मेळटलो अशें शिक्षण मंत्री BC नागेश हेमी कळयला. शुक्राराक मडिकेरी प्रसार माध्यमाकडे उलयतना तेमी हो विशय सांगलो. राज्याच्या 34 शैक्षणिक जिल्ह्यात
3,444 केंद्रात मार्चात SSLC परीक्षा जाल्ली. चौथीक शैक्षणिक क्षेत्राच्या जिल्ह्यात 234 केंद्रात मौल्यमापन जाल्ले अशें तेमी सांगले. कॅटिंगा मार्फत कार्मिक सवलतीच्या जनजागृती पोराक अभिनंदना पत्र बहाल. कारवार. राज्यात कार्मिक खात्यामार्फत कार्मिकाक सरकारी मेळच्या विविध सवलतीचे जनजागृती करसाटीर सुमार 63 जाण कारवारच्यान 620 किलोमीटर स्कॅटिंग मार्फत बेंगळुरात पाविले. तेमकां कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी विधानसभा आवारात स्वागत करून अभिनंदना पत्र वितरण केले. या वेळार रेशमी युव सबलीकरण आणि क्रीडा मंत्री डॉक्टर नारायण गौडा, कार्मिक कल्याण मंडळाचे मुख्य कार्यनिर्वहण अधिकारी श्री गुरुप्रसाद MP, कार्मिक खात्याचे अधिकारी आणि स्केटिंगपटू हाजर आशिल्ले. कुमटा गोकर्ण प्राथमिक आरोग्य केंद्र अभिवृद्धीक मान्यता. आमदार दिनकर शेट्टी. उत्तर कन्नड जिल्ह्याचे सुप्रसिद्ध असे पुरातन श्री महाबळेश्वर तीर्थक्षेत्र आशिल्ल्या गोकर्णात प्राथमिक आरोग्य केंद्र अभिवृद्धी करूक सरकारान सगळ्या रितीन सहकार दिला असे आमदार श्री दिनकर शेट्टी यांनी प्रसार माध्यमाकडे उलयतना सांगले. प्राथमिक आरोग्य केंद्र सुधारित करूक विधानसभेत सविस्तर चर्चा करून विधानसभा अध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी सहमती दाखयला. गोकर्णात दर दिवसाक हजारो प्रवासी येतात, तसंच स्थानिकाक अनुकूल जातले. काही जण आस्पत्री सुधारणा करूक आपुणच जबाबदार आसा असे जाहीर करतात, जाल्यार एकट्यान केल्ल्या कामाक दुसऱ्यान श्रेय घेवचे न्ही म्हूण आपूण हे पयलेच जाहीर करता आणि दाखल्या सकट तुमचे मुखार दवरता अशें तेमी म्हणले. आस्पत्रेत डॉक्टराली कमी असून सध्या 3 डॉक्टर नेमक करूक आरोग्य मंत्री सुधाकर हेमचे कडेन चर्च केला अशें तेमी सांगले. रोटरी क्लब कारवार पश्चिम हेमगेल्या सहयोगात आरोग्य जीवनासाठी चलची स्पर्धा 2022 चे आयोजन. 15 मे 2022 सकाळी 6:30 वाजता मालादेव मैदान कारवार. प्रवेश फी 100 रुपये. 5 किलोमीटर चलचे 15 वर्सां सकले 51 वर्सां वयले मार्ग मालादेव ग्राउंड ते काजूबाग, कोडीबाग तशेंच परत काजूबाग मालादेव ग्राउंड अखेर. 10 किलोमीटर चलचे 16 ते 30 वर्सां 31 ते 50 वर्सां मार्ग मालादेव ग्राउंड, काजूबाग, कोडीबाग, नंदगद्दा, भांडीशिट्टा, हबुवाडा, सविता सर्कल तशेंच मालादेव ग्राउंड अखेर. नोंदणी करसाठी सेंट मिलाग्रिस क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड ब्रांचेस कारवार मेन, काजूबाग, हबुवाडा, सदाशिवगड, बल्लापूर हिंगा संपर्क करा. नोंदणी ऑनलाईन सुद्धा चालू असा. भाग घेयल्या सगळ्या स्पर्धकांक टी-शर्ट आणि सर्टिफिकेट दितले. बक्षिसाची सगळी किंमत 17,000 रुपये. जाया आरोग्यमय, रावा आरोग्यमय. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.